त फिक्स नहीं होय त हो तो गे। त चलना था। चलना था, चलना था। खा डाले तेरा दवाई? हाँ। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज है नवरात्रि के शुरुआत। फर्स्ट दिन, त आप सबो संगवारी मन ला हैप्पी नवरात्रि। और आप मन ह जतना देखथव ना, ततना मन कमेंट में जय माता दी करके जरूर लिखो कमेंट में। और हमारे घर आए एक झन नया ब्लॉगर, कइसे बनाथस ते ब्लॉग ले रे? ले तो ले, ते कइसे बनाथस? आ लेना तो चालू करके दिखाही। तो ठीक है संगवारी, अभी बज गए 10:30 और मोला जाना है काम में। टिफिन ला पैक करके किया तो नहीं करिस हे। और इतना बड़े बड़े पंडाल लगे है। सच में। ता। आज लेके दिखाए। एकदम बड़े बड़े पंडाल लगे संगवारी हमर रायपुर में। आप मन ला जरूर देखाबो, लेकिन आज तो नहीं देखा सकबो। और आप मन ला एक ठो बहुत ही बेहतरीन बेस्ट चीज दिखात हूँ। इतना ज़्यादा जिद करिस हे कि मोर लिए सिंगार पेटी ना, सिंगार पेटी ना। ओ डबल सिंगार। मैं एखर लिए यह से मीशो से ले दे में यह करके ऑर्डर करके गा। ये दे सिंगार पेटी लाने हैं, जेमा देखो इतना सारा मेकअप के सामान है इसमें। ये खुलत नहीं है, खोलना। नहीं, ये ज़्यादा। ये देखो सिंगार पेटी, जिसमें 5 रुपया आ रहा, फिर हम लोग भी यार भी है। ये देखो संगवारी, तो ठीक है संगवारी हो, चलबो ये लेकर तक आजकल ना मन ह देख देख के अपने अपन ये जो है संगवारी हो, करत रहिथे। हाँ, हाँ, ले तो बना, कइसे बनाथस? अरे। लाइट ला चालू नहीं करे। तो नहीं लगा ना, मोर तो बंद है, देख लाइट। तो मोबाइल हैंग मारथे का रे मोरे मोबाइल से? हाँ। हाँ, है। ले तो कइसे बात? हाँ, स्वागत है आज के हमारे एक नवा ब्लॉग वीडियो में। हाँ, तो तोरो चैनल को, तोर चैनल के का नाम है? चुनिया मुनिया ब्लॉग। हाँ। तो एला भी ब्लॉगिंग करे के वो लग गई। हाँ, ले। तो ठीक है संगवारी, मोला लेट होत हे, अभी चलबो काम में सीधा, और हो सके तो पंडाल वगैरह देखत देखत जाबो तो आप मन ला देखबो, नहीं तो आज नहीं देखने, आज दिन स्पेशल टाइम निकाल के दोनों को और चुनिया मुनिया तको देखबो और जाबो। संगवारी हो, आज ना संडे है, ये परेतिन मन के पूरा डांस चलत हे। ये कर्मा चौक में डांस होइया है ना, तो ओकर पार्टिसिपेट करने वाले हैं हमन। ये हरे गौरी, एखर का नाम है नोनी? खुशी। खुशी और खुशबू। तो आज इखर मन के रंगारंग डांस है जबरदस्त। तो आप सबको संगवारी मन ला इनवाइट करत हूँ मैं, हाँ। ठीक है, तो दे नाचा तो हाँ जी। लाल चुंदी वाला गाना। सोने जा रही हूँ। ये कैसे लुकाते हैं? शर्मात हो। हाँ। हाँ, शर्मात हो। ले भाई, ये नहीं बनाना, स्विच ऑफ कर दो। तो संगवारी हो, अभी आए मैं काम से और सोचे हूँ काम से आए के बाद, घर से आए के बाद टमाटर वगैरह कुछ ले बर आए रहे हूँ। तो कर्मा चौक में ना, मतलब जो माँ मूर्ति रखे है माता के, ओकर सजावट चल रहा थे, तो मैं सोचा आप मन ला दिखा देता हूँ करके। तो ये हरे संगवारी, अभी सजे नहीं है पूरा तरीका से, देख सकते हो ये तरफ बहुत ज़्यादा लाइटिंग के साथ है। तो आप मन ला पास से जाके माता के मूर्ति दिखात हूँ और देख सकते हो बहुत अच्छा तरीका से सजाए गए हैं, बहुत दूर से भी अच्छा दिखथे। तो आप मन ला पास से जाके दिखात हूँ, ठीक है संगवारी। तो टमाटर, तो बहुत टाइम हो गया संगवारी हो, आज के वीडियो ना हम यहीं पास एंड करत हन। टमाटर ले गए तो वहीं पास रहिस ना, मतलब माता के मूर्ति का कर्मा चौक में, तो ओ मेरन के बना के दिखाए हूँ, आप मन ला कैसे लगी जरूर बताहू। और ऐसने टाइप से भी तीज के या पंचमी के कोनो दिन जाबो, त अच्छा पूरा रामनगर के पंडाल में मूर्ति मन के पास जाबो, पूरा कैप्चर करके आप मन ला दिखाबो। तो आज की वीडियो बस यहीं तक की। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दो, चैनल में नवा हो चैनल सब्सक्राइब कर दो। और बस, जय जोहार, जय छत्तीसगढ़।